शंकर भगवान के बारात कैलाश पर्वत से राजा हिमांचल के दरबार में जाए के तैयारी होता। शंकर भगवान के गण लोग शंकर भगवान के अनेकों प्रकार के माध्यम से सजा रहल बा। अतने गीत के भाव से सुनल जाए कि शंकर भगवान के गण लोग शंकर भगवान कैसे सजा रहल बा। लगले दुल्हा के करेले सिंगार है। जटवा के मुकुट मौर सर्प के सजावे लगले गंगा जी के बहे लागल धारा है। शोभेला चंदारा माली लारा है। सबके जो नेउआ पहिरे तीन दो नयनवा हो बसहा पर भइले सवारा है। हो दुल्हा लायक दुल्हन के करा घर है। शिवजी के गण सब शिव के सजावे लगले दुल्हा के करावे ले